जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप जम्मो झन के मोर यूट्यूब चैनल नीलिमा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हूँ नहा धो के तैयार। आज हे दिन रविवार और हाँ, मैं घर में छुट्टी हे मोर, ता खाना बना के रेडी हूँ। आज मोर घर के खेत में लगे हे लेबर दवाई छीते बर, तो भैया के इंतजार करत हूँ, साथ में खाना पहुँचाए बर जाहूँ। एदी संगवारी हो, चलो मोर साथ में खाना पहुँचाए बर खेत जावत हूँ मैं भैया के साथ में खेत। तो चलो मोर संग में खेत में। और देखो संगवारी हो, पहुँचत हन हम खेत के तरफ। और ये देख, हमर पड़ोसी नोनी चलावत हे छेरी, बकरी चरावत हे। तो चलो संगवारी, पहुँच गेन खेत। और खेत में इतना घास हे संगवारी कि काबर मोला डर लागथे, तेकर सेती ले ना खेत के नीचे में हमर नाला हे, तो नाला के नीचे नीचे में जावत हूँ। मेड़ में इतना घास हे, कहीं कुछ निकल ना जाए, एकर सेती काबर बहुत थोड़ा सा डरपोक हूँ, एकर सेती ले मेहर नीचे नीचे जावत हूँ। बहुत सुंदर बढ़िया छोटे से दे नाला हवे, तो ये नाला के तीरे तीर में मैं जावत हूँ। मोर कमैया मन बर खेत में काम करत हे, दवाई छीतत हे, तिखर मन बर पहुँचाए बर खाना। तो थैला में खाना लेके जावत हूँ संगवारी हो। देखत हो कितना सुंदर पानी बोहावत हे, मोर पीछे साइड में पानी बोहात हवे नाला में। और यही नाला से हमन बोर करके हमन खेती ला करथन संगवारी हो। हमर खेत में जाथे पानी यही के। तो देखो हमर लेबर मन पानी करके दवाई छीतत हे कि नहीं, देखत हन। तो चलो संगवारी हो, बांच गे, कहूँ मैं गिर जाए रथियों। तो ये देख, बैठे हे हमर दवाई छितैया मन, इंतजार करत हे खाना के। तो चलो, मन ला खाना खिलाया जाए, खाना दे देथों संगवारी हो, ओकर पास में दे देथों, मन खा लेही। ये छोटे से नाला हरे हमर खेत के किनारे में, बहुत ही मनोरम दृश्य लागथे संगवारी हो। एती आबे ना तो दिल खुश हो जाथे खेत तरफ आबे तो। चलो, ये मन खाना खान दे, तब तक के मैं हर चलथंव खेत में। अउ भी लगे हे लेबर, निंदाई के काम भी चलत हे। तो देखो, ये मन ला खात हे खाना, एकर बर ला दे हन खाना, तो मन खाना खात हे। एकर खाना खात ले तब तक मैं थोड़ा सा आप मन ला खेत भी घुमा देथंव। तो चलो मोर संग मा मोर खेत ला घूमे बर भी चलो। हिम्मत करके जाथंव संगवारी हो, काबर मैं ज्यादा खेत आवंव नहीं तो घास फूस में मोला डर लगथे। एकरे सेती ले तो मैं नाला हे नीचे नीचे आ गेंव, ऊपर में खेत में घास फूस में जाए बर थोड़ा सा डर लगथे। तो ये संगवारी देखो, ये हरे हमर खेत, यहाँ लगाए हवन हमन धान के फसल। ये देखो, यहाँ दूर दूर तक के जो है हमर खेत हरे। हमन ह का हे, दोनों फसल ला कमाथन, नीचे में नाला हे तो देखी ले हो, तो वही बोर कराए हवन संगवारी हो, और बोर से पानी आथे तो दोनों फसल ला कमाथन, काबर कि हाँ, साधन हे तो दोनों फसल ला खाली नहीं रहे, दोनों फसल ला कमाथन हमन ह। कही जाथे ना, काबर हमर मेन काम हे खेती बाड़ी हरे संगवारी हो। काहे छत्तीसगढ़ हे धान के कटोरा, एकरे सेती कहे जाथे, काबर हमर छत्तीसगढ़ म प्रमुख रूप से धान के ही खेती ला करथे। तो देखत हव मोर खेत म लगे हे धान, मोर भैया कमाथे धान, वही खेती बाड़ी ला सब लोग वही संभालथे संगवारी हो। हम तो कभू कभू आ जाथन, भूले भटके में कही दे, नहीं तो आवन घला नहीं, बहुत कम आथों मैं ह। और मोला टाइम भी नहीं रहे संगवारी हो, मोर ड्यूटी रथे तो। तो देखो कितना सुंदर नजारा लगत हे हमर खेत के। अब पता नहीं कब आना होही ये खेत में। तो संगवारी हो देखो, लगे पूरा लगभग हमारी ये खेती है, यहाँ से 8 एकड़ करीब की है खेती। तो लगे पूरा 8 एकड़ में धान लगे हे और दोनों फसल में धान ही लगाथन, दलहन तिलहन तो नहीं लगावन, काबर कि ओकर फसल हमर एती ज्यादा होए नहीं, धान ही ज्यादा होथे, तो धान ही ज्यादा लगाथन हमन ह। तो हमर पूरा परिवार खेती करथे, साथ में मोर भैया भाभी मन देख रेख करथे, मोर बाबूजी, माँ भी लेबर लेके आथे। तब भैया चमका हे, माँ ला गारी दे कि खेत में मत जा, गिर जाबे, ऐसे कहि के तब वो डर के मारे नहीं आथे, नहीं तो चुपके चुपके भैया जब नहीं रहा तेन दिन अपन खुद ही आ जाथे गाय। अब मोर बात ला माने नहीं त का करबो रे भाई, है ना। तो देखो, चलो, खेत तो होगे, ये देखो कितना बढ़िया लगे अलग अलग किस्म के धान। अब पता नहीं अब ये कतका दिन म लुए के लायक होही, काटे के लायक होही, तो अब एकर बारे में तो मोला ज्यादा नॉलेज नहीं है। तो चलो अब खेत देखेन, घर चलथन। तो तैयार हे मोर सवारी, अउ चलो मोर साथ में घर। तो अब चलो।